वफाकी पार्लिमानी सेक्रेटरी बराए रेलवे मियां उस्मान नजीब अवैसी ने खबर न्यूज़ के ब्यूरो चीफ नसीर अहमद सिठार को इंटरव्यू देते हुए कहा कि सैलाब मुतासरीन के लिए वफाकी हुकूमत एक खसूसी पैकेज का ऐलान कर रही है। इससे पहले वज़ीर आला पंजाब मरियम नवाज शरीफ की जानिब से कायम करदा रिलीफ फंड्स मुतासरीन तक पहुँचेंगे। मुतासर इलाकों के नुकसानात का तखमीना लगाया जा रहा है ताकि इमदाद मुनसिफाना अंदाज में तकसीम हो सके। कमिश्नर बहावलपुर, डिवीज़न कमिश्नर बहावलपुर, असिस्टेंट कमिश्नर अहमदपुर और असिस्टेंट कमिश्नर तहसील बहावलपुर ने अपनी तफसीली रिपोर्ट जमा करवा दी हैं। मज़ीद सवालात के जवाबात में उन्होंने कहा कि हुकूमत की अवलीन तरजीह सैलाब मुतासरीन को फौरी रिलीफ फराहम करना है और जल्द अज जल्द अमली इक़दामात सामने आएंगे। मज़ीद सुनते हैं उन्हीं की ज़ुबानी। ये सब वो लोग थे जो 4-5 में आपसे जब सवाल कर रहा था, ये सब वो लोग थे जिन्होंने मिल के इस बंद को जो है क्रिएट भी किया। खासतौर में क्योंकि मेरे हल्के में आता है तो माई रिस्पॉन्सिबिलिटी। इस केस के अंदर वो मलिक खालिद साहब हों या मैं हूँ और जो इंतज़ामिया है, हमने ये फैसला किया था। ये था वो पहले आपके ताकि किसी को कंफ्यूजन ना रहे। अब आ गई दूसरी बात कि क्या मैसेजिंग जो दी गई उसकी क्या बुनियाद पे थी, उसकी क्या वजह थी। फॉर द पास्ट 3 वीक्स क्योंकि कोई प्रोपेगेंडा नहीं किया गया या कोई मिस इन्फॉर्मेशन नहीं फैलाई गई तो उसका इम्पैक्ट वो नहीं आया जो उस रात आ गया। तो उसकी मैं मिसाल आपको देता हूँ कि 3 हफ्ते डीसी साहब, मैं वैसी साहब, मेरे खालिद साहब, हम पूरी इंतजामिया के साथ विजिट करते रहे फ्लड एरियाज में। हम जिधर भी गए हैं हमने उनसे सबसे पहले रिक्वेस्ट ये की है कि खुदारा पानी बहुत ज़्यादा आ रहा है पीछे से, आप सबसे पहले अपने बच्चों को और औरतों को यहाँ से निकाल लें और बंद जो जिम्मेदारा बंद हैं हम उसको प्रोटेक्ट ज़रूर करने की कोशिश करेंगे। लेकिन खुदा ना खास्ता अगर ये बंद टूट जाता है तो पानी जिस स्पीड से आ रहा है, आप जो हमारे बस्तियों के अंदर रिहाइश पजीर लोग होंगे वो फंस जाएंगे। तो उसकी आप एक प्रेपरेशन ज़रूर कर रहे हैं। ये बात लाल सुहारा से लेके भिंडे वैंस तक 3 हफ्ता हम बोलते रहे, ठीक है। लेकिन क्योंकि उसके ऊपर कोई प्रोपेगेंडा नहीं किया गया, अगर यही बात ये जो आप बता रहे हैं यही बात अगर वहाँ की गई होती किसी की तरफ से कि जी ये इनके कहने का मकसद ये नहीं था, इनके कहने का मकसद ये था कि आप बंद ये तोड़ने जा रहे हैं लिहाजा आप खाली करें और भागें, ये आपके जो है ना दुश्मन है। तो वहाँ किसी ने फॉर द पास्ट 3 वीक्स किसी ने इसको इस तरह नहीं लिया। तो मेरे लिहाज से तो ये सवालिया निशान उठता है उन लोगों के ऊपर जिन्होंने इसको वो रंग दिया और इसको इश्तियाल देने की कोशिश की, अवाम के अंदर एक खौफ पैदा किया। इंतज़ामिया की तरफ से जो है ये ज़रूर कहा गया कि आप ऐलानात करें क्योंकि यहाँ पॉपुलेशन बहुत है। इधर बंद को स्ट्रॉन्ग करना, क्रिएट करने का मकसद ये था कि इस पॉपुलेशन को सेव किया जाए। तो ऐलानात का मकसद ये नहीं था कतई भी कि आप भी अभी रात उठ के भाग पड़े और यहाँ बंद जो है ना हम तोड़ रहे हैं। अगर ऐसी कोई बात होती, जब भी कोई इस तरह की एक्टिविटी होती है हुकूमत की तरफ से, इंतज़ामिया की तरफ से क्लियर कहा जाता है कि हम यहाँ बंद तोड़ रहे हैं। किसी ऐलान में ये तो कहीं नहीं कहा गया कि बंद तोड़ रहे हैं आप यहाँ से निकल जाए। हर जगह पे ऐलान जो सही या गलत कह लें, इवन जो गलत वाले भी हैं उनके अंदर भी ये कहीं नहीं मेंशन के बंद तोड़ा जा रहा है, उसके अंदर भी ये मेंशन है कि आप एहतियातन अपने बच्चों को, अपने औरतों को, बुजुर्गों को सेफ्टी दे दें क्योंकि पीछे पानी ज़्यादा आ रहा है। और उसको हमने देखा 6,60,000 जो है वो सुबह अगली सुबह टच हुआ है पंजनत के ऊपर। दैट वाज हाई फ्लड। और यहाँ क्योंकि एक नया बंद क्रिएट किया गया था, मुझे भी डर था खुदा ना खास्ता अगर पानी यहाँ से निकलता है तो हम कहाँ उसको रोकें। तो ये उसके पीछे था। आई थिंक सवालिया निशान और कह लें कि इसका सहरा जाता उन प्रोपेगेंडिस्ट के ऊपर है जिन्होंने इसको चिंगारी लगाई। नहीं तो अगर मतलब ये सारी गुफ्तगू का ये कह सकते हैं कि ये एक सियासी पॉइंट स्कोरिंग की कोशिश की है। अनफॉर्चुनेटली ऐसा ही है। अनफॉर्चुनेटली हालांकि मैं जैसे आपको एक मिसाल पहले दी कि मैंने मेक श्योर किया है कि मेरे अगर किसी मुखालिफ ने भी फ़ोन किया है तो सैलाब के लिहाज से मैंने अल्लाह को हाजिर नाज़र जान कह रहा हूँ, मैंने इस बात को कतन नहीं सोचा कि इससे
اس کا نقصان ہوگا اور میرا کوئی سیاسی فائدہ ہوگا. سیلاب کے ٹائم میں کوئی سیاست نہیں ہوتی. اس کے اندر ہم سب کو, مجھے آپس کی بات ہے, میرے اگر مخالف بھی کہیں آ کے سپورٹ کرتے ہیں سیلاب متاثرین کو تو مجھے خوشی ہوتی ہے کہ یہ وقت ایسا ہے جہاں ہم سب کو اکٹھے ہونا چاہیے, نہ کہ سیاسی ایک دوسرے کے اوپر پوائنٹ اسکورنگ کرنا. اور وہ جو مقصد اس تقریر کا میرا بالکل موڈ نہیں تھا اس دن وہ وہاں آ کے کلیئر, لیکن ہم نے انفارچونیٹلی جو کچھ لوگ تھے انہوں نے اس کو اتنا زیادہ غلط ہائپ دے دی تھی کہ وہ مجبوراً مجھے کرنا پڑا, کیونکہ اس وجہ سے جو لوگ اس چیز کو ابھی تک ان کو اس چیز کا نہیں پتا کہ وہ 12 گھنٹے جو کام کو روکا گیا تھا اس کا اگر خدا نخواستہ نقصان ہوتا تو وہ کون ذمہ وار ہوتا. آپ آج یہاں بیٹھے میرے سے یہ سوال کر رہے ہوتے کہ سر یہ بند ٹوٹ گیا ہے, آپ کہاں تھے؟ تو یہ وہ 12 گھنٹے ہم نے اس بند کو فردر اسٹرانگ کرنا تھا, اور اس پروپیگنڈے کی وجہ سے انفارچونیٹلی سیاست کی وہ نظر ہو گیا. 12 گھنٹے لیٹ ہوا کام, لیکن اللہ کا کرم ہے, میرے رب کا میں جتنا شکر ادا کروں وہ کم ہے کہ اس کے باوجود, اس پروپیگنڈے کے باوجود, اس سیاست کے باوجود, سیاست کرنے کے باوجود وی ور ایبل ٹو اس کو ہم بند کو فردر اسٹرانگ کر سکے. اور الحمدللہ پانی کا جو ایکسٹریم ریلا تھا 6,60,000 کی سے وہ گزر گیا. اب الحمدللہ آج کی جو رپورٹ تھی 4,02,000 غالباً پنجنت کے اوپر پانی ہے. تو وہ جو ایک سخت وقت تھا وہ ہم الحمدللہ گزار گئے. چلے میرا ایک آخری سوال ہے کہ سیلاب زدگان کی بحالی کے لیے گورنمنٹ کی طرف سے, آپ کی طرف سے, ہمارے الیکٹڈ جو ممبر پروونشل اسمبلی یا جناب خود ہیں, تو کیا اقدامات اٹھائے جا رہے ہیں؟ میں آپ کے سوال کو 2 حصوں میں بلکہ 3 حصوں میں ڈیوائڈ کرتا ہوں, کیونکہ سب سے پہلے آپ نے ایک سوال پوچھا تھا, میں ابھی تک اس کا جواب نہیں دے سکا جو بات کسی اور ڈائریکشن میں چلی گئی تھی. سب سے پہلے آپ نے سوال پوچھا تھا کہ ابھی تک ہم کیا اقدامات ہم, جی بالکل, میں آپ کو وہ 3 حصوں میں اس طرح کر دیتا ہوں کہ کیا اقدامات اٹھائے گئے ہیں, آگے کیا اقدامات اٹھائے جائیں گے. جی بالکل. ابھی تک الحمدللہ فور دا پاسٹ 3 ویکس جتنے بھی متاثرہ علاقے ہیں اس کے اندر یہ آپ کو ہسٹوریکلی اسپیکنگ اگر آپ 2023 کی مثال لے لیں تو آپ کو نظر آئے گا کہ ضلع انتظامیہ اتنی زیادہ ایکٹیو نہیں تھی. بالکل, یہ آپ کو پہلی دفعہ ہسٹری میں دیکھنے کو ملا ہے کہ جو ضلع انتظامیہ ہے وہ ایک گھر میں, ایک بستی میں موجود رہی ہے سیلاب زدہ علاقوں میں. ان کو پہلے پریکاشنری, جیسے میں نے آپ کو مثال دی, جا کے سمجھایا کہ آپ وقت سے پہلے آ جائیں, لیکن ریگارڈلیس اگر کہیں بات نہیں بھی مانی گئی تو جب پانی اوپر چڑھ آیا کہ ایون ذمہ دارہ بند کو بھی کچھ جگہوں پہ ہم نے جہاں دیکھا کہ یہاں ہولڈ کرنے کی کوشش کی جا سکے, وہاں ہم ضلع انتظامیہ کے تھرو ہم نے وہاں مشینری بھی پرووائڈ کی. اللہ کے حوالے ہو گئے, اللہ کے حوالے ہو گئے. وہ نیت ہماری اس کے اندر بھی صاف تھی کہ کسی طریقے کچھ بستیاں بچ جائیں, لیکن وہ نہیں بچ سکی, وہ میرے رب کے کام ہے. لیکن اسی طرح پھر ان کو ریسکیو کرایا گیا, ریسکیو 1122 تو جتنی بھی ہم خراج تحسین پیش کریں وہ کم ہے کہ وہ دن رات انہوں نے محنت کر کے عوام کو ریسکیو کیا. اسی طرح ہی کھانے کے انتظامات ہوں, اس کے اندر جو فلاحی کمپنیز ہیں انہوں نے بھی بہت ہاتھ بتایا. میں اگر شکریہ ادا کرنے بیٹھوں تو شاید پوری اب تک کی ویڈیو کم پڑ جائے. اتنے لوگ ہیں جو مدد کر رہے ہیں لوگوں کی, جو کئی ایسے ہیں جو حضور اکرم صلی اللہ علیہ وسلم کی حدیث پاک پر عمل کرتے ہوئے ایک ہاتھ سے اس طرح دے رہے ہیں کہ وہ دوسرا ہاتھ اس کو بھی نہیں پتہ لگ رہا. ایسے لوگ بھی موجود ہیں. ایسے بھی ہیں جو سینکڑوں کی تعداد میں بستیوں میں کھانا ہو, وہ آپ کے ڈرائی راشن ہو, وہ پرووائڈ کر رہے ہیں. پلس اسی طرح حکومت کی طرف سے بھی وہی چیزیں پرووائڈ کی جا رہی ہیں. فلڈ افیکٹڈ ایریاز کے اندر ریلیف کیمپس بنائے گئے. اس کے اندر کچھ جگہوں پہ ایسے ریلیف کیمپس تھے جو لوکل آبادی سے تھوڑا دور بنائے گئے تھے, تو اس کو بھی ہم نے صحیح کرتے ہوئے اس کی مثال میں آپ کو دے سکتا ہوں. پچھلی راجن میں جو ہیلتھ سینٹر ہے وہ بالکل آبادی کے اوپر ہے, اس کو ہم نے سب کیمپ بنایا. اسی طرح ڈیرا بکھا کے اندر جو ہے وہ کیمپ بنایا. اسی طرح ہم نے پنڈے وینس کے اندر جو تھے وہ دریا پار دوسری طرف جلال پور روڈ کے اوپر آبادی بیٹھی ہے, وہاں ان کو فوڈ پرووائڈ کرنے کے لیے آج شناختی کارڈ وہاں درج ہوتے پھر ہیں. تو یہ ساری چیزیں تبھی پاسبل ہوتی ہیں جب لوکل پولیٹیشینز اور ضلع انتظامیہ اکٹھے کام کر رہے ہیں. اور 2023 میں لوکل پولیٹیشینز کو نظر آئے, لیکن اس دفعہ آپ کو بہت لوکل پولیٹیشینز اور عوامی نمائندے پلس آپ کو ڈسٹرکٹ انتظامیہ مشینری کے ساتھ نظر آ رہی ہے. اس کے اندر میں بہت زیادتی کروں گا اگر میں اریگیشن ڈپارٹمنٹ کا کام نہ سراہوں.
इरिगेशन डिपार्टमेंट ने भी पूरी जो है अपनी मशीनरी प्रोवाइड करते हुए ये काम किया, और जहाँ जहाँ हमें ज़रूरत पड़ी मिट्टियों की मशीनरी की उन्होंने प्रोवाइड की। ये तो है वो जो पिछले 3 हफ्ते से चल रहा जो हुआ है। जी बिल्कुल, अभी ये कंटिन्यू रहेगा अगले 1 आध हफ्ते। जो सेकंड पार्ट आपके क्वेश्चन का वो ये कि आने वाले वक्त में क्या होगा। सैलाब ज़दगान की बहाली के लिए क्या किया जाएगा? ये मेरे लिहाज से अभी तक हम उस जो अगर इसको फेजेस में डालें तो हम अभी 25% कर सकते हैं। असल काम हुकूमत का अब शुरू होगा। अब शुरू होगा। बिल्कुल ऐसे वो 1 हफ्ते बाद जब ये पानी रिसीड कर जाएगा, अपनी वापसी एक्चुअल बेल्ट के अंदर आ जाएगा, उसके बाद जो रिकंस्ट्रक्शन है, जो आवाम को वापसी घरों के अंदर मुंतकिल करना है, वो है एक्चुअल रिपेयर। उसके अंदर हुकूमत ने अपनी तरफ से ऐलान भी किया हुआ है। उसके अंदर जो जिनके जानी नुकसान हुए हैं उनको 10 लाख पर फैमिली, जो अपना जिनके जानवरों का लॉस हुआ है उनको 5-5 लाख का कहा गया है। जिधर कोई अगर किसी के साथ मिसहैप हो गया है, कोई एक्सीडेंट हो गया है, मतलब इंजरी हो गई है, 5-5 लाख उस घर को देने का जो है हुकूमत ने फैसला किया है। इसी तरह जिनके घर डैमेज हो गए हैं उनको भी डैमेज रिपेयर के पैसे दिए जाएंगे। तो हुकूमत ने अपनी पूरी लिस्ट तैयार करी है। तो थोड़ी चीज़ें मैंने बता दी हैं, बाकी वेबसाइट से ज़रूर मिल जाएंगी आपको जो फुल डिटेल है। इसी तरह ये हुकूमत की तरफ से ये पैसे मुख्तस किए जाएंगे। उसके लिए एक ऑलरेडी टीम तश्कील दी जा रही है। आने वाले 2-3 दिनों में आपको वो टीम सर्वेज की टीम जो कि लोकली लोगों के ऊपर जो है बनाई जाएगी। उसके अंदर अपना अर्बन यूनिट वाले जो हैं बंदे हायर कर रहे हैं हमारी लोकल पॉपुलेशन के अंदर से, जो जाके आफ्टर ये पानी का रैला जब खत्म में आ जाएगा, अपने कंट्रोल में आ जाएगा, तब वो लोग उनकी जो कॉन्ट्रेक्चुअल जॉब की रिक्वायरमेंट है वो यही है कि वो उधर जाके जो डैमेज हुआ है पटवारियों की रिपोर्ट के साथ वो डैमेज रिपोर्ट जमा होगी ज़िले के अंदर, और ज़िला जो है वो सियासतदानों से अप्रूवल लेके पंजाब हुकूमत से उनकी जो भी अमाउंट बनती है पर फैमिली उनको मुफ्त दी जाएगी। 23 के अंदर द डिफरेंस जो अगर हम देखें 23 और आज में क्या है, जो मेजर डिफरेंस है 23 के अंदर जो हुकूमत की तरफ से तब भी जो फसल का नुकसान था वो लिया गया था। बिल्कुल ऐसा ही है। और मैं खुद है नहीं शायद क्योंकि उसके अंदर जैसे कुछ इशूज़ कोई लोग मिसिंग हो जाते हैं लिस्ट के अंदर, तो उनको हमने वापसी लिस्ट के अंदर ऐड करवाया था। इस दफ़ा क्योंकि नुकसान ज़्यादा है, सिर्फ फसलों की हद तक का नुकसान नहीं है, तो इस दफ़ा वही इसीलिए आपके लिए वो लिस्ट बना के बताई गई। लिस्ट भी ज़्यादा लंबी है और अगेन लेकिन टाइम भी लगेगा थोड़ा। आपके तवज्जुह से ये भी मैं कन्वे करना चाहूँगा कि ये